पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। जगद्गुरु श्री सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो भाई सब संत की जय। आयेच प्रभु तोन शरण, आछी मती दे आछे विचार सेन। ओ, आ, ओ, पारुबाईरो वेतडू बचायो, करतानी दास तारो तोन भलायो। अशा प्रकारे हो। हा। आजेरो कार्यक्रम। हा। छोड रे भिया। माईक मग गौती कशी हानुस मारो। माईक का झटरे पकड। भिया। तो आजेरो कार्यक्रम। हा। हमार लक्ष्मण भिया। हा। जेर घर भरणी निमित्त, हा, घरेर वास्तु शांती निमित्त, वा, वा, वा। हाई कार्यक्रम ले माय। कोनी गे? कोण साधू संत के लागे, दर्श परेश मजान रूपाना, हरही पाप का वेद पुराणा। होती संताच्या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी। एकमेकेर भेटीगाठी, एकमेकेर सुविचार, ये आपण ले दे करता जमेचा। तो घळमे घळमेती सुद्धा हरिभक्त परायण भजनी मंडळ वो पण उपस्थित वेगे। मग कोई महाराज छे, कोई साधू छे, कोई संत छे सा। छे। परंतु साधू संत आपण गावण्या छा। महाराज केन कच? तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, म्हणून महाराज कच। आपण केतानी आपण गावण्या मनक्या छा। हा, करतानी ओ भगवान सेवा भायान प्रार्थना करा आणि चालू विषय सुरुवात करा। चालू। कन आयेची गोरू म सेवालाल, तार गोरूर देखेन। कन आयेची गोरू म सेवालाल, तार गोरूर देखेन। अशा प्रकारेती आपण बंजारा समाजेर माई जगद्गुरु श्री सेवाभाया जन्मेन आयो। करतानी आपण वाजा पूजा कररो तानी। नी तो आबाल आपण महाराज के लागो, बंजारा गोराईना के लागो, रान मेन खाना पीना। हा का? हानू येतो आपणो। आपणो बंजारा समाज अंधारेम रेवाळो समाज र। परंतु जगद्गुरु श्री सेवाभाया आणि वसंतराव नाईक करता आपण अंधारेमेती उजाळेम लायस। भगवान सेवाभायार कृपा छ। भगवान सेवाभाया सरसी कोळाम भाटार नंगारा बजाय करता आपण खालडार नंगारा बजायचा आणि कोनी काई? हाई भगवान सेवाभायार देणगी छ। 22 प्रांतीचा गोरमाटी स्टेजेप जर लाय तो सेवाभाया ला मेलो। करतानी आपली वाजा पूजा कररो सेवाभायारो। करतानी सेवाभायान केरो छ, भगवान सेवाभाया। कनाईची गोरू म सेवालाल, ये गोरूर गळे वेरेच हाल। पच धनेती धन भाया कसे आरे साल। परंतु तू जे बोल मेलो तो तार 350 वातेरी जे अंगेरी वात वेती सेवाभाया वो घडरीच। कोनी काई? करतानी कनाईची गोरू म सेवालाल। कसे आरे भाया सालेती साल। कसे आरे भाया सालेती साल। अरे लागा भाया बोले वाला बोला। अरे लागा भाया बोले वाला बोला। अरे लागा भाया बोले वाला बोला। ये तारू, ये तारू। अशा प्रकारे जगद्गुरु श्री सेवाभायाचं। मग काय फक्त म्हणून लांबणी बोललं का, एकच भजनेर चान्स दिने, 10 मिनिटं दिनोच आकाश। बोलाय तो भा आकाशेर मन इच्छा पूर्ण करणार के आणू लागत भारत मेन। चालो एक महाराज बोलली तरी मग एकच बोले आलोच, दोन बोलले तरी वदराज बोले आलोच। एक भजनेर मन थोडके सोयी मळोच, वदराज बोलूच। करतानी जगद्गुरु श्री सेवाभायान अरदास किदे। मनख्या जीवने माताने खरोखर सेवालाल महाराज जर आपण अंतःकरणे जर गोकलिया, अंतःकरणेती भगवान सेवाभायान जर हाक मार्या तो खरोखर आपण बिगडी गाडी लंबावाळो सेवाभाया। करतानी कोणी केवळ भायार नाम भजन रे प्राणी जीवन सुखी बनाला। मुक्ती रोई मा मंत्राचा हरदम हरी गुण गाला। बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवालाल रे तारे। बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवालाल रे। बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवालाल रे तारे। बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवालाल रे। भायार नाम भजले प्राणी जीवन सुखी बनाला। मुक्ती रोई मा मंत्राचा हरदम हरी गुण गाला। तारे बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवालाल रे तारे। बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवा। हाय, हाय। भायार नाम भजले रे प्राणी जीवन सुखी बनाला। अरे भाई वा। मुक्ती रोई मा मंत्राचा हरदम हरी गुण गाला तारे। बिगडे बना जाए काम रे बोलो। लाल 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 सेवालाल। अशा प्रकारची हमारा चालू विषय परत। हा, कृष्णा लक्ष्मण राठोड। कृष्णा लक्ष्मण राठोड, ये भिया समती 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू विषय पच हे भगवानेर नाम कधीतरी आपण जरा ध्यान कर्या तो आपण जो बिघडो काम छ भगवान सेवाभाया आंग लगाया जो करतानी भायार नाम लागत प्यारो महिमा वरदा भारी। जे परवडी कृपा वधा सुखी रचा संसारी तारे। से महाराज भजन बोले, बाई ध्यान लगा लगा सांभळी महाराज भजन उठन जारीच। या हमारा चालू विषय पर हरिभक्त परायण हमारा प्रकाश महाराज, येनु समती 21 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। मासी हो, दर्शन पेशी होती मा दियो, मारे अटक तो आगो तो आबा। हाव काय? करतानी भगवान सेवा भायान करे, हाक मार रे छा। हा। सेवा भायार महिमा भारी छ, परंतु जे पर भगवान सेवा भायार कृपा वेगी नी, वो खरोखर सुखी संसारी वे जाव मेरे भाई हो। करतानी जगतगुरु श्री सेवा भाया जन्मले बादेम। परंतु आपलो वसंतराव नाईक खरोखर जन्मेन आयेर बादेम आपणेन अंधारेमेती उजाळेम उलायच। ये बंगला फंगला जे छ नी वसंतराव नाईकेर काळेमेरी वात छ। अरे आपणे गोरमाटी नांगाडी कोरी कोर पसीती पाणी पराते ते कच। काई वेतो कोनी नायक जको आपणे नायक रात के लगेच वसंतराव नायक आज आपणे नायकी ठेरायच। वसंतराव नायकेर कृपा छ। जर वसंतराव नायक एक जाग के मिले। मारो वसंता बंधायो है रंगी बंगला मारो। हाँ, वसंता बंधायो है रंगी बंगला। मारो वसंता बंधायो है रंगी बंगला। मारो वसंता बंधायो है रंगी बंगला। ए, मारो वसंता बंधायो है रंगी बंगला। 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 ओ हो गिरी लोणी फेरा रंगला। ओ गिरी लोणी फेरा रंगला। मारो वसंता बंधायो है रंगी बंगला। मारो वसंता बंधायो है धोळो बंगला। मारो वसंता बंधायो है रंगी बंगला। मारो वसंता बंधायो है धोळो बंगला। मारो वसंता बंधावे धोळो बंगला। पछ वो ओरी याडीरी लोवडी फेर रंगला। अशा प्रकारेती वसंतराव खरोखर जन्मेन आयो। जन्मेन आयेर बादेम आपणेन एक बंगला फंगला माडी हवेली कळरीच आणि नायकी जनाती कळरीच मेरे भाईयो। परंतु भिया घर भांद लिदोच, दी तीन माला काढ लिदोच। परंतु वोरे माई जर एकमेक विचारेती रिया, प्रेमेती रिया तो खरंच। आणि एकमेकच वो माई विचार छे तो घर काई कधी कामेरोच काई आणि छेचा। एक जाग मदन माऊली के मेलेच। घरेन मंदिर बनाऊ रे बाईना। घरेन मंदिर बनाऊ रे बाईमा, तीरथेन कोनी जाऊ या। घरेन मंदिर बनाऊ रे बाईमा, तीरथेन कोनी जाऊ या। हाव, हाव। झांजच खप्पारेच कोनी, थाळी साम धान दोन नोंदो यो। झांजच मार रे छो। घरेन मंदिर बनाऊ ए बाईमा। घरेन मंदिर बनाऊ ए बाईमा। तीरथेन कोनी जाऊ ए। मारे ससरेना जुना नायक बनाऊ ए। मारे ससरेना जुना नायक बनाऊ ए। मारे ससरेना भीमा नायक बनाऊ ए। घरेन मंदिर बनावे बाई, मन तीर्थेन कोनी। काई तीर्थेन जायेर गरज छेनी। आवडा भलो घर लागेचा तीर्थच। वो घरेन जर ससरेन जर भीमा नायक सरीक बणा नाकी बाई, अन सासू धर्मणी बणा नाकी। मस्त, मस्त, मस्त आवाज। प्रदीप, मस्त चालरो छ नी। हा। पछ घर जो कोण तीर्थ दाखल वे जाव। हवे जाव। पछ मारे ससरेन म भीमा नायक बणावू वे, अन सासून धर्मणी बणालो। हीच कोनी? हा। मारे ससरेन जेठालाल बणावू वे। मारे ससरेन जेठालाल बणावू वे। मारे ससरेन जेठालाल बणावू वे। सासून सावजी बणावू वे। पछे घरे माई जो कोणी ससरेन जेता भाया बणाला आणि सासून सामकी बणाली ती की घरात तीरथ वेगो। तीर्थेन जायेर गरजच पडेनी। पछ जेठेन राम बणावो, जेठाणीन म सीता बणाली ती ने। मी तो कधी विषय छेचा नी। पछ घरेन मंदिर बणावो बाई मा। मंदिर बणावो बाई मा। अशा प्रकारती बाबा साधू संत कच, प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोय। असो प्रेम जर घरे कोनी, तो तीर्थच बण जावचा नी। हा, म्हणून साधू संत के लागे, आवडी नाही भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मणीचा जाणत असे. हर प्रकारे मनख्या समस्या जावच, परंतु कुणसी वातेर खेद न करता खरोखर भगवानेर भक्ती करता रा करता आणि साधू संत कच। मारा टाइम हे बाबा, आकाश, टाइम राखतो मारो। 1 वाज म्हणे। कर तू काय बंद? महाराज, म अतरा बोलतानी थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।